भइल हमसे आज जे और देखी का कहतिया रउआ न आइली बानी नाराज काहे व्यास जी रउआ न आइली बानी नाराज कहे कि भक्त अपना गुरु से कहतिया हे गुरु कौन ऐसा गलती भइल कि हम सुबह से इंतजार करत रहली और रउआ ना आइली रउआ ना आइली बहानी नाराज जे और देखी कहतिया गुरु से कैसे दुख इतना शिवा गुरु दुख इतना शिवा गुरु काहे हम पवली हो रहिया निहारत रहले रहिया निहारत रहले काहे न अइला हो रहिया निहारत रहले काहे न अइला हो और देखी का कहतिया कहे कि रोज तो हम लोग भक्ति भजन में लगले रही थी तो वह कहे के बाद दिन रात चर्चा में रही